आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, कल हमर गांव डहर पानी गिरे ला शुरू होइस, थोड़ा थोड़ा मझिना टाइम, लगभग 11-12 बजे रहिस होही समय ह। त मतलब अरोती चूहा भी नइ गिरिस, अउ मतलब देकुंड बोलथे तेन डहर ले उठे रहिस हे, तहाँ फेर बंद होगे कह देवा, नइ बढ़िस। त आप मन के गांव तरफ बढ़ के गिरिस के नहीं कि कल गिरबे नइ करिस? अउ मौसम आज बढ़िया साफ दिखत हे, हल्का हल्का बादर हे, मैनी मैनी जेन ला बोलथे हमर गांव डहर। त पता नहीं अब फेर थोड़ा बहुत मतलब एक आध दिन, मतलब हफ्ता 15 के पता नहीं रुकत हे कि का करत हे, कि मतलब जेन मन भर्रा भांठा नइ बोए हे तिखर मन बर समय देवत हे कि कइसना। अउ जरूरी भी हे, मतलब एक आध दो दिन घाम पाही धान ये मन त बढ़िया सरकही बाढ़ही। त अभी आप मन के गांव तरफ पानी वानी गिरत हे कि नहीं आज? अउ देख सकत ह कइसना घाम करत हवे, एकदम सुग्घर दिखत हवे। रुखराई म घाम के प्रकाश पड़त हे त इतका सुग्घर मौसम दिखत हे, है ना? आप मन के गांव डहर अइसना मौसम दिखत हे कि नहीं हे अभी? संगवारी हो, देख सकत ह, एदे जोंढरी ला खवात हे बइला ला। आप मन सोचत हे कइसे जोंढरी ला खवात हे, त आप मन खवात हे कि नहीं? त ये ह मतलब, ये का बोलथे, खावल हे, मतलब भूंज भूंज के खा डाले हे मुठिया ला, त भल ओखर पान हर हरियर हरियर हे, त गरुआ बइला खाही कहिके त दे, त एदे खात हे। अब अइसने नइ खवात हे कहा, त आप मन अइसने खवात हे कि नहीं, जइसे मतलब ओमा के जोंढरी ला खा डाले हे त गरुआ बइला मन ला बढ़िया हरियर हरियर रथे। संगवारी हो, एदे हमन इखा घा आहन पंप लेहे ला, त इखा घा दे मंजई धोई चलत हवे, मांजत हवे बर्तन ला। अउ देख सकत ह इखा घा दू ठी कुकुर हवे। अउ एती एदे मांदी भरा हवे, भात साग खात हे लइका मन अउ इखा घर के मन। संगवारी हो, एदे घर गोसइन ह पंप फुटबॉल मन ला निकाल दे हवे, अउ ओदे हवे मशीन ह, मोटर ह। त हमन ए पंप ला अभी ओतेक पानी गिरत हे, तिहों ले लेहे आहन, का सेती बर लेहे आहन, वीडियो ला देखे त पता चलही। सोचत होइहा, अतका पानी गिरत हे, तिहाँ ले मन पंप ला कोन जगह ला टेंढ़ कहिके आप मन सोचत होइहा। त चला घर जा लेबो, पंप ला ले लेबो त बताबो। एदे एहर मतलब फुटबॉल हे, त एह खराब हो गे हवे, त एमा ले मतलब पानी हर गिर जाथे जब भरही पंप म, त मतलब एखर बर नवा ला हवे, त एला निकाले ल पड़ही, त एला अभी आगी म गरम करब, अइसे तो नइ निकल पाए। त एह नवा फुटबॉल लगाबो, ओखर बाद जाके कुआं म लगाबो। अब एदे आगी के इंतजाम करत हे, एला गरम करे बर। एह गरम होही त निकलही। अउ देख सकत ह पहिली जमाना के तावा। अउ इखा घा एदे देख सकत ह चरखी घलोक हवे। ए चरखी म मतलब चलाथे त हवा देथे, त ए जगह मैं उंगली करके दिखात हों, ए जेन उंगली करे हे तेन जगह का बोलथे, कोयला ल रखे रथे, तहाँ फेर जब आगी लगाथे त वह बढ़िया लोहा वगैरह मन ल गरम करथे, तहाँ टंगिया हंसिया बनाथे। एदे सगा मन मतलब देखत रहिन हे कि पानी थोड़े भागथे, नवा ला हे तेन मन ले, त एला गरम कर लेही तह लगाही पाइप म। अउ इखर बारी के रुंधना म देख सकत ह, कतका सुग्घर खीरा नार हावे, लेकिन एको ठी नी फरे हावे। फरे रही त टोर के खातेन। ए जगह दे सगा मन गरम करत हें, ओला निकाले बर। अब एदे सगा मन आखिरकार गरम करके जुनहा फुटबॉल के बोल्ट मन ला निकाल डालिन, अब एला लगाही एदे नवा ला। देख सकत हे, एदे गरम हे, तेल ला लगावत हे सगा मन। ट्यूब लाबे वो, ट्यूब लाबे वो, ट्यूब। एदे एला मतलब फिट करके देखत हवे, अभी एला बांधे बर ट्यूब लगही, काबर कि बिना ट्यूब के ओला फेंक देही फुटबॉल ला मशीन हर। त संगवारी हो, एदे सगा मन बढ़िया नवा फुटबॉल ला सेट कर दे हवे, त अब एला लेगत हन हमन। संगवारी हो, एदे हमर कुआं म पंप लगे हे, लेकिन एहा जीरो वाले आय, अउ भांचा मन ओमा के वायर ला छोरत हे, काबर कि ओहा लंबा हवे, अउ जेन एदे ला हन तेन म के छोटे हे। अउ देख सकत हा, हमर कुआं ह एतका भरे हवे, तिहों ले मतलब आहन, मतलब पंप ला आहन टेंड़े बर। त एखर मेन वजह हवे, अभी बतात हव आप मन ला कि मौसी हर धान म डाले वाले दवाई ला तेन मतलब नी देखिच भांची मन लेन, तहाँ डाल डालिन कि पानी म डाले वाले पोटास करके, तेखर वजह से एला अंटवाबो कहिके लाहन पंप ला, पता नहीं अंटावत कि नहीं, एतका भारी हवे, लगभग 35 फीट पानी होही। इस दिन भर चलही त तो अंटा जाना चाही। त देख सकत ह, एदे हमर पंप हर फिट हो गे हवे अउ चालू घलोक हो गे हे। अब एदे पानी हर ए टंका म भरात हे, एखर ले भरात हे कि अउरे डहर ए करब त पूरा खुदा जही कुआं के अटात ले। त अभी तो ऊपरे म हवे मशीन ह, फेर ए पाइप ह छोटे हवे त एला नीचे ले उतारे ल पड़ही जब अटा जही त। ओह 10-15 फीट होही फुटबॉल पाइप ह लगभग। झक्कर करत रहिस त संगवारी हो, पान टोरई बंद रहिस हे, दे कल फेर शुरू करे हे मौसी हर पान टोरे ल, मोहलेन पान। देख सकत ह कितना सुघर दिखत हे। संगवारी हो, देख सकत ह अभी चूल्हा म लौकी साग चुरत हे। अभी समय होत हे 11 बज के 35 मिनट। आज एखर ले एतका टाइम होए हे, काबर कि ठंडा बासी बाँचे रहिस हे अउ रोटी बना रहिस हे दीदी ह त, तावा वाले रोटी। अउ एदे आधा ह चुरत हे अउ आधा अउ लौकी दिखात हव। एदे के ह बाँचे हे। एला कल नंगपुरा गे रहेन भांची घर, त उहें के आए। अउ खीरा भी लाहन, हमर घर तो लौकी नइ हे, ओखर नार तक नइ हे आसो। त एदे देख सकत ह, एदे दू ठी खीरा भी उहेंच के आए। हमर बारी म त खीरा नार नइ हे, एक ठी कौसी टाइप, एक ठी पकवासी। अभी एला हरियर मिर्चा अउ नून करके पीस के खाबो। संगवारी हो, एदे कल तो गिरिस हे थोड़ा बहुत पानी, एदे आज बस नइ गिरे हे। अउ मेहा स्नान डारे हव तेन पसीने पसीना हो गे हव, किसना घाम करत हे। आप मन के गांव तरफ किसना घाम करत हे। अउ एदे छरिया मन आज जल्दी उतर गइन हे, डोंगरी म चढ़ा दे रथन त पता नहीं आज मामी मन चढ़ा लगे रहिन, कोन चढ़ा रहिन, देख सकत ह। हमरे खेत खार डहर आ गे हमें, भाग ले तो हिरवा उरवा ला नी खात हमें, न कोखर बारी म नी घुसे हमें, नी तो गारी देथे न पूरे घर के मन। अउ एदे दाई, दीदी, मौसी मन नींदे हमें खेत ला, त कइसे सुग्घर दिखत हे, एको ठी बन नी दिखत हे। एदे टाठा टाठा म फेंके हे नींदल बन ला। संगवारी हो, देख सकत ह, ए हरे हिरवा के पौधा गाछी, एदे निकल गे हवे ददा हर। भर्रा ला दू तीन बार जोतिस तहाँ बोरिस तहाँ हफ्ता भर बाद दे तीन चार पाँच पान हो गे हवे। पहिली तो दुए पान होथे, दू तीन दिन बाद निकल जाता। त आप मन के गांव तरफ हिरवा ह अइसे निकले हे कि नहीं? अउ आप मन ला तो कई बार दिखा डारे रहे हव ये मा वीडियो म कि दाई ह कउलत रथे कि दरत रथे, त आप मन तो जानते होइहा हिरवा ला। त मतलब धीरे धीरे मतलब एहू ह नंदावत जात हे, सिरावत जात हे। एखर ले कि सब अपन अपन भर्रा भांठा ला खेत बनावत जात हे, त खेत म तो बोय नी सकाय ए हिरवा मन ला, काबर कि पानी भर जही त सर गल जही। त मतलब एखर दार ह बढ़िया लागथे, अउ घुघरी ह बढ़िया लागथे। घुघरी ला मतलब ओखर झोर ला पीथे, मतलब ताकती टाइप आथे। अउ मतलब ओखर गिदरा टाइप रथे, कच्चा टाइप रथे, तेला फोकल के घुघरी खाथे, वहू ह बढ़िया लागथे। अउ जेन जुन्हा बाँचे रथे, तेन ओला घुघरी दार करथे। त हमर गांव तरफ, मतलब हमर गंवई म ओखरे दार के बिहाव हुआ होही, छट्ठी नहावन, त ओखरे दार खवाथे। जादा मसूर दार, राहेर दार ह खरीदिहा, बिसइहा त महंगा पड़ जथे। त एखरे दार ह बढ़िया बोए बगाए रही, त ओही ला दर के खवाथे अउ साथ म कुछु साग रथे। त एहा धीरे-धीरे नंदावत जाथे। त आप मन के गांव तरफ मिलथे के नहीं हिरवा? अउ आप मन कभू खा हा हिरवा दार के नहीं खा हा? अगर खाए बर होही त जइसे आसो के साल के हिरवा हो जही त कमेंट कर दिहा कि हमला खवासे करके। त आ जइहा मोर गांव, त मैं आप मन ला खवा सकत हूँ घुघरी दार, बढ़िया हो जही त। काबर कि पानी ऊपर निर्भर करथे, बढ़िया पानी कांजी आही त बढ़िया होही। अउ का बोलथे, पानी कांजी नहीं आही त अउ सर जही त बाते अलग हे। अउ जइसे आप मन खा होइहा त बाजार ले खरीद के खा हा कि अइसने अपन गांव के घर के भर्रा भांठा म बोअल म के हिरवा के खा हा दार घुघरी। देख सकत ह संगवारी हो, हमर गांव के ए जुनहा पारा ए, अउ एला खाल्हे पारा बोलथे। तेन मोहल्ला के स्कूल के छोटे-छोटे प्राथमिक शाला के पढ़नहा लइका मन चकरबिल्ली खेलत हें। चकरबिल्ली खेलत हें? का कथे? चकरबिल्ली हे ना? लेवा, किसे खेलथे? लेवा बतावा। हाँ, ले, ले नोनी आ। हाँ, ले दउआ, ले ते खेल दे। हाँ, त ए दे दउआ ह खेल के दिखाथे संगवारी हो इसने। हाँ, उसने खेलथे के नहीं आप मन के गांव तरफ। अउ ओदे ओहा, ओदे नोनी ओदे अपन ये ला चूम के ओदे फेंकत हे, गड्ढा म पिलोवत हे। अउ एदे दउआ ह देख सकत ह, एला पथरा के भी या मतलब या चप्पल के छोटे काट के बना रथे। एहा खपरैला के आय, मतलब खपरैल के, जेन खपरा बोलथे, पाके खपरा रथे, तेल ला मतलब टूके हवे, तहाँ बढ़िया बना हे। ए हरे घर, एला जीत डाले हे। काखर घर ए? काखर घर ए? हाँ, ए नोनी के घर ए। अभी इमन अभी नहीं जीते हे दू झन मन। फेर एहू मन जीत जही। त केतना पढ़था? हाँ, एमन पहली, अउ ते? दूसरी, अउ ते नोनी? हाँ, एहू पहली पढ़थे। अउ ते दउआ? हाँ, ये पाँचवीं पढ़थे। अउ संगवारी हो, एदे देख सकत हा, आधा झी दउआ मन, नोनी मन दे हवे, शर्मावत हे, वीडियो बनावत हे कहिके। कतका कतका पढ़था नोनी हो? ते पाँचवीं पढ़थे, का नाम हे? प्रिया, प्रिया। हाँ, अउ तोर? मैं तीसरी पढ़। हाँ, तोर का नाम हे? राध्या। हाँ, तोर का नाम हे? बता ना। सुमन। हाँ, देख हस, किसने लजात हे। हाँ, त संगवारी हो, हमर गाँव गाँव में मतलब इसने लाज हवे, तहाँ यही मन अगर शहर के लइका रथिन त तुरंत फटाफट मतलब गोठियाए ला भिड़ जाथे। अउ तुहर मन के का का नाम हे, कह करके बतावा, कतका कतका पढ़थे? हाँ, हाँ। अउ कतका कतका पढ़था? हाँ, ते हाँ। हाँ, ठीक। कतका पढ़था आज? का नाम हे तोर? हाँ, ठीक, ठीक। संगवारी हो, एदे बूंदा बांदी होवत हवे हमर गांव डहर। बढ़िया पानी नहीं गिरत हे, मतलब अरोती चुहऊ या मतलब धार धरऊ। त आप मन के गांव तरफ अभी पानी गिरत हे कि नहीं बढ़िया, मतलब धार धरऊ कि अरोती चुहऊ? अगर अरोती चुहऊ गिरही कि धार धरऊ त बढ़िया रहिस हे। एतका नहीं त मतलब कुछ नहीं हे, मतलब अइसने अभी बेरा उठी निकलही त सोंख देही। त अभी तक तो इसने गिरत हे हमर गांव डहर। बढ़िया बड़का आही त बने रहिस हे, काबर कि अभी मतलब ना एहा भादो चलत हे, कुंवार तक जरूरी हे, काबर कि कुंवार म तेन बाल ह ना पोटिया ला शुरू हो जथे। अउ हमर गांव के बात हे, अउ कई जगह तो मतलब हाइब्रिड वाले बोरत हे, मतलब उन्नत किस्म के, त ओमन निकले ला शुरू हो गे हवय। त कुंवार तक गिरही त मतलब ओ जहाँ निकलही त पानी ह मतलब धार धरे रही नरवा म, त मतलब निकलही, पोठाही, त ठउका पाही सुखात मारत ले। तहाँ फिर कातिक अगहन ले लुए ले चालू करही, त पूस माघ तक चलही कहा लुवई मिसई ह। त आप मन के गाँव तरफ कइसना मौसम हवे अउ कइसना मौसम के जरूरत रथे, कमेंट म जरूर बतइहा। आप मन देख सकत संगवारी हो, जेन जगह इंजोर इंजोर करत हे ना, वही जगह मतलब अभी बेरा हवे, अउ अभी 4 के आसपास हो हवे, मतलब 4, 4:30 जतका हो होही, अउ पानी गिरत हे, त मतलब ज़्यादा नहीं गिरत हे, अरोती चूहा वगैरह। त आप मन के तरफ मतलब इसने मौसम हवे कि नहीं? ऐसे मैं ह थोड़ा थोड़ा भीगत हूँ, काबर के बढ़िया लागत हे। अगर ज़्यादा अरोती चूहा के छाता ओढ़े रथे ना, त छाता लेहे ला जथे हो। अउ देखत हे, इसे सुग्घर दिखत हवे ये बेरा हर। आप मन ला हल्का फुल्का सुनाई देवत हे संगवारी हो, हमर डहर भारी फटरत हे, बिजली आवत हवे। बिजली आवत नहीं है, मतलब इंद्रधनुष नहीं दिखत हे, मतलब बिजली चमकत हे कथे, ते नहीं दिखत हे, फटरत हे, मतलब बाजत हवे। आप मन के गांव तरफ फटरत बिजली आत हे कि नहीं? अउ वो देख सकत हा, ये दे मोर भांचा मन फिजत फिजत आवत हे, पानी गिरत हे त। अब छाता नहीं धरे रहिन हे, त जिसना पास तिसना आवत हे बेचारा मन। त आप मन के भांचा मन इसने मेहनत करथे कि नहीं, पूरा पैंट कुर्ता मतलब जेन ड्रेस वेस उसे रखथे, फिग गे हवे, अउ बैग घलोक फिग गे हवे। संगवारी हो, दे पानी गिरत हे, त मेहा बइला ला घर लेगत हूँ। अउ दे कई झन संगी मन कपड़ा ओढ़ के लेगत हवे, मतलब लड़का हे तो भी से ऐसे नहीं है कि मतलब लड़का हे त मन कपड़ा नहीं ओढ़ही। अउ देख सकत हा हमर गाँव डहर किसना पानी गिरत हवे, अरोती चूहा इसे गिरत होही, ज़्यादा तो नहीं गिरत हे। त मैं लेगत हूँ घर, ए जहाँ चराहूँ, अगर चरही त चरही, नहीं तो मतलब ओलिहा देहूँ। मतलब बेरा नहीं बुड़े हे, लेकिन बदली करे त बेरा बुड़ गे कहिके लागत हे। अउ हमर बइला ह चरत हे, एक ठी बइला ह, हाँ, कई ठी बइला ह चरत हे, अउ पानी भी गिरत हे। देख सकत हा हमर गांव डहर बढ़िया अरोती चुहऊ अउ भिया म बोहऊ पानी गिरत हवे। त आप मन के गांव तरफ इसने गिरत हे कि नहीं? काबर कि हमर गांव म जरूरी हवे अउ इसना गिरे ही चाही। जब तक अरोती चुहऊ नहीं गिरही तब तक ना इसे लगथे कि पानी गिरे हे कि नहीं गिरे हे कहिके लगथे। त आप मन के गांव तरफ गिरत हे, नहीं गिरत हे पानी ह?